ला ए ब्यास हम करिए ना पाइला उनकर कुल गहुए सूख गई रो करे नु तो करे आ जाई रो करी बकरी चढ़ गई कुल गेहुआ रो करी ना रो करी करे आ करने क्या बात करी ना सीख जाए एक बार कैसा हो कर दो उठ जाई अरे लूटी गई नियारी में क्या बात है प्रेम के बीमारी में क्या बात है कि लूटी गई नियारी में प्रेम के बीमारी में कि तू तो भुलाई गईलो अरे कहाँ हो कि तू तो भुलाई गईला यार दुनियादारी में भुलाई गईला यार दुनियादारी में लूट गई नियारी में प्रेम के बीमारी में लूट गई नियारी में प्रेम के बीमारी में तू तो भुलाई गईला कहाँ हो कि जाके ससुरारी में तू तो भुलाई गईला जाके ससुरारी में अच्छा प्यार होला इजहार होला हां मुलाकात होला तो गाँव के ऊ छोर पे होला जहाँ कबू केहू ना आ जाए जैसे कि हाँ हम प्यार करेनी कितना जनी से बकरी से तू बकरिए लायक बड़ा ला उनसे सीखा प्यार के कहल जाला के कहल जरा ककहू जब से नैना चार हो गइल और चक्के में प्यार हो गइल जब से नैना चार हो गइल और चक्के में प्यार हो गइल का कहीं हो ए सोना तोहरे से प्यार हो गइल का कहीं हो ए सोना तोहरे से प्यार हो गइल का कहीं हो ए सोना तोहरे से प्यार भइल ए रुको हो अच्छा प्यार में मुलाकात कहाँ कहाँ होला क्यों बता सकेला हां बहुत कहाँ ली नहीं है आ गइल लाइन पे आदिति बताइए आदिति कहाँ कहाँ मुलाकात होला बहुत जगह होला फिर भी तब वो स्कूल के पिछवाड़ा करेला और फुलवारी में कब फुलवारियों में चल जाला कब बसवारियों में चल जाला कब अपना मकई के ढाठा में अच्छा अच्छा ठीक बा सुनो सुनो हमारी बात सुनो कि मिल के करार होला मिल के करार होला सतीश जी के पिछुआड़ी में मिल के करार होला उनके घर के पिछुआड़ी में तुम तो धोखेबाज हो वादा करके भूल जाते हो तुम तो धोखेबाज हो वादा करके भूल जाते हो
कि हम तुमसे वादा करते हैं हाँ वहाँ मिलेंगे, वहाँ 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 कहाँ वहाँ कहाँ हम गाँव में नहीं पढ़ली। ए व्यास हाँ अरे चेमनी बा जाइया हो तारा के चिमनिए मिलल बा। ईटा खोली ढेर बा वही में ईटा पथल जाई। सवेरे ब्यूटी पार्लर जाए वो जा जाइयो। यस ठीक वादा या देर करलू मिले में काहे देर करलू, वादा या देर करलू काहे देर करलू, वादा या देर करलू मिले में काहे देर करलू। तू तो भुलाई गईलो। ए कहाँ हो इतना फीलिंग कहाँ से लेके आती है दादा? आ दूरू एक हो गो दबाला हो गो अच्छा दबाला। देख ये थोड़ा सा नहीं बाल भले बड़ा है, बाकी ये पति लग रहे हैं हम खुद। अरे माई रे ना ना आदित्य वो वाला, आदित्य वो वाला। अरे का हो गई कि तू तो भुलाई गईला। रुका हो ए रुका हो भाई म्यूजिक भैया, मुकेश भैया अरे सिंगर वाले अरे का बात के थोड़ा क्लियर करेंगे। और लाहे से गिरावा हो बीजी म्यूजिक वाले नहीं, हाँ, यहाँ म्यूजिक यहाँ वाले आप भी थोड़ा ध्यान। अरे और लाहे लाहे गिरावा हो लाहे ई चाचा खड़तिन कहे के बा हाँ कि मिल तू तो भुलाई गईला, तू तो भुलाई गईला ओकरे आका बहारी में, तू तो भुलाई गईला ओकरे आका बहारी में, लूट गई यारी में प्रेम के बीमारी में, लूट गई यारी में प्रेम के बीमारी में। तू तो भुलाई गईला। अरे का भुला गइल हो। अरे ये भूल गई है। अगर हम ऐसे बोल देना तो पक्का मुकेश म्यूजिक सेंटर कल से 3 दफा वो काट काट के लगाएगा। पक्का इसीलिए हम नहीं बोलते। प्लीज आप बोल देंगे ऐसे करके। ला ए व्यास हम करिए ना पाइला। उनकर कुल गहुए सूख गई रवा करेम नु तो करे आ जाई। रवा करी बकरी चढ़ गल कुल गेहूं है। रवा करी ना रवा करी तो करे आ कर ले क्या बात करी। करी ना सीख जाए एक बार कैसा हो कर दीजिए। उठ जाए अरे मिल के करार होला, मिल के करार होला